हलानी खां इकबाल गाड़ी चूंडियल नुमाइंदनि जी बेध्यानीअ सबब काज़ी फैज़ लाइब्रेरी गुज़िरियल 13 सालनि खां रोलड़े जो शिकार बणियल आहे। 2012 साबिक़ा MPA सैयद अहमद अली शाह टाउन कमेटी मीरापुर पारां टेंडर में काज़ी फैज़ लाइब्रेरी जे नाले सां 12 लखनि जी बजट रखाई हुई, जंहिंजो कमु उन वक़्त ई शुरू कयो वियो हुयो। लाइब्रेरी खे मुकमल तौर ते चौदीवारी, हिकु वॾो हॉल, मुताले लाइ हिकु ऑफिस ऐं 4 दुकाननि जे हेठि मथे RC छित ताईं कमु करायो वियो। हुकूमतनि जे तब्दीलनि खां पोइ काज़ी फैज़ लाइब्रेरी जो कमु बंदि कयो वियो, जेको हिन वक़्त ताणी 13 साल गुज़रण जे बावजूदि बि कंहिं बि चूंडियल नुमाइंदे ऐं कामूरनि हिन लाइब्रेरी जो कमु नाहे करायो। गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां शागिर्द अदब सां चाह रखंदड़ शाइरनि लाइब्रेरी जो कमु करण ॾियण लाइ एहतिजाज पिण कया ऐं कंदा अचनि पिया, पर काज़ी फैज़ लाइब्रेरी जो कंहिं बि नोटिस नाहे वरितो, जंहिं करे तयार थियल लाइब्रेरी अंदरि हिकु झंग पैदा थी पियो आहे, जिथे मवालिन लोपरनि पंहिंजो ठिकाणो ठाहे छॾियो आहे ऐं पाड़े वारनि दुकाननि अंदरि पंहिंजूं कारूं बीहारे गैरेज ठाहे छॾी आहे। हितां जे शागिर्दनि वकीलनि अदबदोस्त सिंध हुकूमत खां घुर कई आहे त कामरेड काज़ी फैज़ जे नाले सां मनसूब लाइब्रेरी मुकमल कराए ॾिनी वञे। लाइब्रेरी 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 काज़ी फैज़ वाली लाइब्रेरी काज़ी फैज़ वाली लाइब्रेरी लाइब्रेरी